रजौरी नौशैहरा ग्रां दंदानी दे लोकें गी पत्थर क्रशर दी मशीन जेह्ड़ी दिनें रातीं उस एरिया च चला करदी ऐ, ओह्दे कन्नै मती परेशानी आवा करदी ऐ। लोकें आखेआ कि पूरे ध्याड़े मशीन चलाने दा कोई रूल नेईं ऐ, फिरी बी क्रशर दा मालक अपनी मनमर्जी करी सरकार दी तरफा दित्ते दे नियमें दा पालन नेईं करदा। न्यूज़ 18 दी टीम कन्नै लोकें अपनी परेशानी सांझा करदे होई आखेआ कि क्रशर दे मालक उप्पर कार्रवाई होनी चाहिदी। ओह्दे मगरा न्यूज़ 18 ने फ्लड कंट्रोल दे अफसर कन्नै गल्ल कीती ते उ'नें आखेआ कि इंक्वायरी करियै ओह् एक्शन जरूर लैङन। एह् जेह्ड़े अपना क्रशर आह्ले न, इ'नें जगह जगह माल मवेशी दूआ त्रीया कोई बच्चे दरेआ कंढै औन अगर, ते तां बी असेंगी डुब्बने दा खतरा कि माल कोई डिग्गग बिच, ओह् बी मरी जाएगा, इत्थै डुब्बी गेआ। असेंगी एह् मजबूरी ऐ जनाब। यानी जी पशु बी निं जानगे, बच्चे बी निं जानगे, कोई दरेआ कुसै साइड तो रस्ता निं रेहा। चार क्रशर न जेह्ड़े, सारें इ'यै कम्म कीता होआ जी। तां केह् करने कि जे मलबा चुक्कना होऐ ते कोई सतह सिर चुक्कना होऐ, इन्ना इन्ना डूंह्गा खड्डा निं मारन। ते जेह्ड़े मारे न ते उ'नेंगी लेबल करदे न बस। एह्दे क्रशर ने बहुत गैह्रे गैह्रे खड्डे डूंह्गे मारे न, ओह्दे करके डंगर मवेशी माल बकरियां जो बी होंदे न, ओह्दा असेंगी खतरा रैंह्दा ऐ। कोई बंदा बी अद्धी रात नूं कोई जंदा, कोई खड्डे खुड्डे डिग्ग डुग्ग पवै, उट्ठने दा चांस निं लग्गना उन्नू, खड्डे ही इन्ने इन्ने गैह्रे बज्जे आ। एह्दे करके अस कैह्ने आं कि जिन्ना गै थराई जागा उन्ना गै चुक्कना चाहिदा, ना लोकें दी जमीनां नाल छेड़खानी ना करन। लाग्गे लाग्गे माल चुकदे आ, लोकें दी जमीनां रुढ़दियां। हम अपनी तरफ से एक रिपोर्ट सबमिट करवा देंगे। अगर ये वापस से अप्रोच करते हैं तो एक जॉइंट कमेटी बनाएंगे, डीसी साहब या हमारे एडीसी कंसर्न साहब, वो एक जॉइंट कमेटी बना देंगे और फिर हम इसे फर्दर वेरीफाई कर कठुआ पुलिस ने नशे दे खिलाफ इक मुहिम वार ऑन ड्रग चलाई, जेह्दे बाद हटली चौकी प्रभारी ने पंज नशे इच लुप्त होए दे जागतें गी हिरासत च लेई जम्मू कश्मीर police drug de addiction centre दे काउंसलिंग सेंटर च भेजेआ। एसडीपीओ कठुआ निखिल रसगोत्रा होरें आखेआ कि पुलिस दे इस कदम कन्नै लोकें च शैल सनेहा जाग और उ'नें लोकें कन्नै अपील करदे होई आखेआ कि उ'नेंगी कुतै बी नशे दे राहें जाने आह्ले नौजवान लब्भन ते उ'नेंगी पुलिस कन्नै संपर्क करान ताकि ओह् नशा सुधारने च नौजवानें दी मदद करी सकन। ग्रां गंडो बलेसा दे लोकें अज्ज पुलिस पब्लिक दरबार च शिरकत करी पुलिस कन्नै अपनी परेशानियां सांझा कीतियां और पुलिस ने लोकें गी यकीन दिलाया कि उंदियां शिकायतां परेशानियें गी ओह् नागरिक प्रशासन ते विभाग कन्नै गल्ल करी मदद करङन। इस पुलिस पब्लिक दरबार गी लाने दी हिदायत एसएसपी डोडा होरें दित्ती ही। लगभग 5 सालें दी पीएमजीएसवाई शिड़क छिब्बड़ थुआं सनकारी, जेह्ड़ी पंचैरी ब्लाक डिस्ट्रिक्ट उधमपुर च पौंदी ऐ, अजें तक्कर पूरी नेईं बनी। नमीं शिड़कां बनाने ताईं कोई 40 घरें दे लोकें अपनी जमीन सरकार दे इस आश्वासन उप्पर दित्ती ही कि उ'नेंगी जमीन दे बदले पैसे दित्ते जांग। लोकें आखेआ कि उ'नेंगी पैसे ते छोड़ो, नमीं शिड़क बी नेईं थ्होई। लोकें गवर्नर हुंदे अग्गें अपील कीती कि उ'नेंगी तौले कोला तौला मुआवजा दित्ता जा। रोड चिब्बड़ टू सांकरी तक एह् रोड बनना हा। 2013 बिच सर इस रोड दी अपनी, मतलब शुरुआत होई ही, लेकिन 2019 बी शुरू होई गेआ। 5 साल दे बिच इस डिपार्टमेंट ने रोड गी कंप्लीट करियै देना होंदा, लेकिन अज्ज दिन तक एह् रोड कंप्लीट नहीं होआ। सर इक मसला। दूआ मसला सर एह्दे च एह् ऐ कि अपने कुछ एरिया सर, पनवाल तक एह् एरिया, मतलब जेह्ड़ा एह् रोड गेआ, उद्धर तक लोकें गी मुआवजा मिलेआ, लेकिन ओह्दे कशा जेह्ड़े अग्गें लोक न, पनवाल एरिया कशा अग्गें कुलट्याड़ बाला, मतलब जेह्ड़ा ग्रांऽ ऐ, तां सर ओह्दे एरिये च कम से कम बी 20-25 घर ऐसे न जि'नेंगी मुआवजा थ्होना चाहिदा हा। में गवर्नर साहब हुंदे अग्गें निवेदन करना कि जल्दी कशा जल्दी इस रोड गी, मतलब, इक ठीक करने दी मुहिम शुरू कीती जाए और कन्नै कुलट्याड़ दे निवासियें गी जेह्ड़ा मुआवजा ऐ ओह् दिलवाया जाए। बेल्लै कोई 40 बंदे न जेह्के कुलट्याड़ बाला दे, उ'नें अजें तगर कोई मुआवजा नेईं थ्होआ, ना गै जमीनां पूरियां डैमेज करी ओड़ियां, कोई उसदे बिच कोई हालात गै नेईं। पुंछ दे सुरनकोट तसीला दे मदाना ग्रां च अज्ज इक आल्टो कार खाई च डिग्गी गेई, जेह्दे बिच दो मुड़े हे जेह्ड़े मेंढर दे रौह्ने आह्ले हे। हादसे आह्ली शिड़का उप्परों सेना दी आरओपी जा करदी ही, जि'नें खाई च गड्डी डिग्गी दी दिक्खी ते जख्मी दो मुड़ें गी उत्थूं बाह्र कड्ढियै ते लोकल लोकें गी बलाइयै जख्मियें गी अस्पताल पजाया, जित्थै डाक्टरें आखेआ कि इक मरीज दी हालत नाजुक ऐ, जरूरत पेई ते उसी जम्मू जीएमसी अस्पताल भेजी देगे। ये सुबह लाए हैं, रात को उधर ही रहे। सवेरा आरओपी, जो आर्मी वाले हैं ना, आरओपी जाते हैं, वो सर्च कर रहे थे, उन्होंने के पड़े हुए देखे, तो उन्होंने ठाए। बाकी सब लोगों को बोला, मैं आ गए जनाब। मैं भी आ रहा था सुरनकोट से, मैं मंडी के रहने वाला हूँ। सुरनकोट में रात को गया था मेहमानी में किसी का, तो सुबह मैं वहाँ से आ रहा था, फिर मैं अपनी गाड़ी में डाले, यहाँ अस्पताल चल रहे हैं कि मदाना के पास एक्सीडेंट हुआ, they were on the road, तो किसी आर्मी पर्सन ने इनको देखा, यहाँ पे सुबह लाया। तो ये दो पेशेंट्स हैं, उनमें से जो एक पेशेंट है तौकीर।